नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं चिटी कोनी। इहा दिवाली स्पेशल भाॼी आहे जंहिंखे सप्तऋषि या सप्तसंगीय भाॼीअ सां बि चयो वेंदो आहे। हे 7 मिक्स भाॼियूं करे ठाही वेंदियूं आहिनि ऐं हर सिंधी दिवालीअ ते इहो ज़रूरु ठाहींदो आहे। त ठाहिण शुरू था कयूं चिटी कोनी। हिते मिक्स भाॼियुनि में मां खई आहिनि पीज़ हिकु नंढो हो, बीन्स खई आहिनि जिनखे मां हीअं अधु इंच हिन में कटे रखियो आहे, हिकु मूली खई आहे नंढी जिनखे मां हीअं क्यूब्स में कटे रखियो आहे, 100 ग्राम खयो आहे मां सूरण, उनखे बि मां हीअं क्यूब्स में कटे रखियो आहे ऐं 100 ग्राम मां हिते गोभी खई आहे। गोभी आहे उन बि ॾिसो चङी तरह ज़ाइर थी विया आहिनि ऐं उनखे मां 5 मिंटनि लाइ गरम पाणीअ में रखी छॾियो हुयो ऐं हिकु ॻोही मां खई हुई बिहनि जी, उनखे मां लूणु विझी करे थोरो 2 खां 3 सीटियूं हणाए बॉइल करे रखियो आहे। हिकु गजर उनखे बि मां हीअं क्यूब्स में कटियो आहे ऐं मां हिते 10 खां 12 थूम जूं ॻरियूं, हिकु अदरक जो टुकड़ो ऐं 2 सावा मिर्च हीअं कुटे रखिया आहिनि। भाॼी ठाहिण लाइ असां हिते खणंदासीं हिकु तई ऐं तईअ में असां विझंदासीं 3 खां 4 चमचा तेल। हिन में के बि असां अखा मसाला यूज़ न कंदासीं। तेल जीअं ई थोरो गरम थी वेंदो, हे जेको मां थूम अदरक ऐं 2 सावा मिर्च कुटे रखिया आहिनि इहो असां पहिरियों विझंदासीं तेल में ऐं हे कुटे विझण सां वधीक सुठी टेस्ट ईंदी आहे भाॼीअ में। ऐं पहिरियों असांखे हुन थूम अदरक थोरो भुञणो आहे तेल में जीअं सुठी खुशबू अचे, जेका थूम हुन कची स्मेल बि निकिरी वेंदी ऐं ॾाढी सुठी खुशबू ईंदी, पोइ असां बाक़ी हिन में शयूं विझंदासीं। ॾिसो 1 मिंट खां पोइ सुनहरी सुठी थी चुकी आहे। हिकदमि असांखे हिन जो ब्राउन कलर न करणो आहे। हाणे असां हिन में विझंदासीं अधु नंढो चमचो जीरो, हिनखे बि असां अधु मिंट लाइ थोरो भुञींदासीं जीरे जी जीअं सुठी खुशबू अचे। हिन खई आहिनि 4 बसर जिनखे मां हिकदमि सन्हो कटे रखियो आहे ऐं हे मीडियम साइज जा हुया बसर, इहे असां हिन में विझंदासीं। पहिरियों असां बसर खे 5 खां 7 मिंट मीडियम फ्लेम ते भुञींदासीं जीअं बसर सुठी तरह सां ॻड़ी वञे, कची स्मेल बि निकिरी वञे ऐं हल्को सुनहरो कलर थिए। फास्ट गैस ते तकड़ो करण सां छा थींदो, बसर त ब्राउन थी वेंदो पर टेस्ट उहा न ॾींदी भाॼी। ॾिसो 5 खां 7 मिंट थी चुका आहिनि, बसर हल्को सुनहरो थी चुको आहे। हाणे हिते मां हे 2 टमाटा विझी रही आहियां। हे मीडियम साइज जा मां 2 टमाटा खया आहिनि जिनखे मां हिकदमि सन्हो कटे रखियो आहे। सन्हो कटियल हूंदो त भाॼी ओतिरी जल्दी बि ठहंदी असांजी। हिनखे हिकु दफ़ो सुठी तरह सां हाणे मिलाए छॾींदासीं। ॾिसो हिकु दफ़ो सुठी तरह मिलाए छॾियो असां। हाणे असीं हिन में विझंदासीं लूणु स्वाद अनुसार ऐं हिनखे हिकु दफ़ो मिलाए छॾींदासीं। सिर्फ़ु हाणे असां लूणु विझी रहिया आहियूं, ॿिया मसाला असां पोइ विझंदासीं जीअं टमाटो थोरो ॻड़ी वेंदो। हाणे असां हिते ढकु ॾेई करे टमाटो सिझण लाइ रखंदासीं। 5 खां 7 मिंटनि खां पोइ असां चेक कंदासीं त टमाटो बि असांजो थोरो सिझी वेंदो ऐं थोरो तेल बि ज़ाहिर थींदो। ॾिसो हे 7 मिंट थी चुका आहिनि ऐं टमाटो ॾिसो ॻड़ी बि आहे, थोरो थोरो ज़ाहिर बि थी रहियो आहे। हिनखे असां थोरो सुठी तरह ईअं मैश कंदासीं चमचे सां। गैस हाणे असां हिते जकी करे छॾींदासीं ऐं हाणे असां विझंदासीं हिन में बाक़ी सभु मसाला ऐं बाक़ी जेको थोरो टमाटो ज़ाहिर थो थिए, भाॼी भुञण में इहो बि ॻड़ी वेंदो असांजो। ॿिया मसाला हाणे असां हिन में विझी रहिया आहियूं। उहा पहिरियों विझंदासीं असां हैड अधु नंढो चमचो, 1 चमचो असां विझंदासीं ॻाढ़ा मिर्च, हिन में मां 2 सावा मिर्च बि विधा त ॻाढ़ा मिर्च मां पंहिंजे हिसाब सां घटि वधि करे था सघो ऐं 1 चमचो असां हिन में विझंदासीं धाणा। सभु मसाला असां मिक्स कंदासीं। पहिरियों सभु मसाला सुठी तरह मिक्स करण खां पोइ हे ॾिसजो 1 मिंट खां पोइ हे सुठी तरह मसालो भुंजी वेंदो असांजो। ॾिसो हे सुठी तरह मेल खाई वियो आहे मसालो। हाणे असां हिन में विझंदासीं भाॼियूं। गैस असांखे स्लो रखणी आहे। हे पहिरियों मां हिते विझी रही आहियां गोभी, हीअं मीडियम साइज जा असां गोभी जा पीस कंदासीं जीअं गोभी ज़ाहिर थिए, ईअं न ॻड़ी वञे हिकदमि। हिन खां पोइ असां हिते विझी रहिया आहियूं बिह,
बीहनि लाइ मां तव्हांखे ॿुधायो 2 खां 3 सीटियूं हाणे मां इन्हनि खे थोरो बॉइल करे रखियो आहे। उहे असां हिन में विझंदासीं। उन खां पोइ असां हिन में विझंदासीं गजर। उनखे बि क्यूब्स में कटियो आहे, हिकु करे कटियो आहिनि जीअं सुठी तरह ॻड़ी वञे जल्दी ई। ऐं सूरण। हिन खां पोइ असां हिन में हाणे विझंदासीं बीन्स। उनखे बि ईअं अधु इंच जे साइज में मां कटे रखियो हुयो। हीअ आहे मूरी, उनखे मां ईअं नंढनि पीसिस में कटियो आहे। ऐं जीअं त दिवाली जे टाइम ते तव्हांखे ख़बर आहे असां जेॾी महिल हटड़ियूं पूॼींदा आहियूं त मूरी जो पतो बि यूज़ कंदा आहियूं पूॼा में। त मूरी जेका आहे सुगने जे हिसाब सां थोरी विझणु ज़रूरी आहे दिवाली जी, जेकॾहिं तव्हां इहा 7 भाॼियूं ठाहे रहिया आहियो त। हिन खां पोइ असां हिन में विझंदासीं पीज़ ऐं सभु भाॼियूं हाणे असां मिक्स करे छॾींदासीं। ऐं हिन में तव्हांखे जेकॾहिं के भाॼियूं न पसंदि आहिनि, सूरण न पसंदि आहे या बीह केॾी महिल न मिलंदो आहे त तव्हां हिन में मेहा बि था यूज़ करे सघो या भिंडी था यूज़ करे सघो, वाङण था यूज़ करे सघो। जेके तव्हांजी पसंदि वारियूं भाॼियूं हुजनि तव्हां उहे हिन में ऐड करे था सघो पिया। असांखे हाणे हिते भाॼियुनि खे सुठी तरह मिलाए करे 10 मिंटनि लाइ भुञणो आहे। ऐं ईअं घुमाईंदे ई रहंदासीं, छॾे न ॾींदासीं। ऐं तव्हांखे ख़बर आहे असां सिंधियुनि जी इहा ई ख़ासियत हूंदी आहे, भाॼी असां भुञी भुञी करे ठाहींदा आहियूं। तंहिंजे करे हर हिकु जेको आहे असां सिंधियुनि जे खाधे जो शौक़ीन हूंदो आहे। सभिनी खे असांजो सिंधी खाधो ॾाढो वणंदो आहे। 10 मिंट थी चुका आहिनि। हाणे असां हिन में विझंदासीं अधु गिलास पाणी ऐं हिकु दफ़ो वरी असां मिक्स करे छॾींदासीं। ढकु ॾेई असांखे हिनखे 15 खां 20 मिंटनि लाइ रखणो आहे स्लो गैस ते, जीअं सभु भाॼियूं सुठी तरह ॻड़ी वञनि। 5 मिंट थी चुका आहिनि। हिकु दफ़ो असां चेक था करे ॾिसूं पिया। पाणी आहे अञा ताईं, पर सूरण थोरो ॻरण में वधीक टाइम लॻाईंदो आहे त असांजो सूरण अञा ताईं बि हिते कचो आहे। वापसि असां हिनखे ढके रखंदासीं, पर पाणी न विझंदासीं छो जो पाणी आहे हिन में। ऐं 5 खां 7 मिंट वापसि रखी पोइ असां हिनखे चेक कंदासीं। अहिड़ी तरह चेक कंदा रहिजो, सूरण हिकदमि ॻड़ी वञे पोइ ई खाइण में टेस्ट लॻंदी सुठी। हिते 15 मिंट थी चुका आहिनि भाॼीअ खे ठाहींदे असांखे। ऐं हाणे असीं चेक था करे ॾिसूं था हिकु दफ़ो। सूरण हाणे सुठी तरह हिते ॻड़ी वियो आहे ऐं बिह बि मां बॉइल करे यूज़ कया हुया। ऐं हाणे असीं हिते विझंदासीं अधु चमचो गरम मसालो। हमेशह काई बि तव्हां भाॼी ठाहियो गरम मसालो लास्ट में ई विझबो आहे त हुनजी टेस्ट वधीक सुठी ईंदी आहे। ऐं हीअ 1 चमचो कसूरी मेथी, उनखे ईअं सुठी तरह सां थोरो हथनि सां क्रश करे विझणु खपे त उहा ख़ुशबू सुठी ॾींदी आहे। ऐं हिकु दफ़ो असां हिननि खे हाणे सुठी तरह मिलाए करे 1 मिंट लाइ सिर्फ़ु स्लो गैस ते रखंदासीं जीअं सभु मसाला सुठी तरह मिक्स थी वञे। ऐं गैस स्लो रखणी आहे, ध्यानु ॾियणो आहे। ऐं हिते जेकॾहिं तव्हांखे थोरी पाणी खपेव, ग्रेवी खपेव त थोरो पाणी ऐड कयो, न त हीअं इहा भाॼी हिकदमि तयार आहे खाइण लाइ। हाणे ॾिसो त हीअ असांजी हिते तयार आहे चिटी कुनी, या जंहिंखे सप्त संगी बि चयो वेंदो आहे। सर्व करण महिल सिर्फ़ु हिन मथां विझो साओ मसालो सनो कटे करे। त हीअ असांजी तयार आहे हिते चिटी कुनी। दिवाली स्पेशल ये रेसिपी तव्हां ज़रूर ट्राई करे ॾिसो ऐं कमेंट करे असांखे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दबायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दबाइजो न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां। तेसिताईं